यार, जब तक पुराना पैसा जब तक तैं नहीं देबे, तब तक मैं कैसे जाहूँ भाई? अरे चल भाई, चल जोत दे यार। ओइसना नहीं बने। हाँ? एती आ तो। हाँ जी, का हो गे? हाँ, का हो गे? काई कुछ खाए बर लाए हस का? दे ना, दे ना, दे। एला तो खाली खाए पिए के ह सूझे रहिथे गा। जब ले शादी करके लाए तब ले खाली खाए अउ पिए के सूझथे। मोर बात ला सुनबे। भौजी, काबर लड़ाई झगड़ा होत रहता है? अरे कोनो हो का गा? अरे कोनो हो का जी? अरे हाँ, का हो गे गा? वो ट्रैक्टर आपे मन के का? ट्रैक्टर मोरे जी। अरे भई गे भैया, खेत ला जोताई करवाए बर ले जाना रहिस हे। ये बता मोला। हाँ। ट्रैक्टर आपे मन के कहिथस, अउ कई बार ले जोतवाए हस। हाँ। चला, आप मोर ट्रैक्टर ला देखा दे। हाँ, नवा है, नवा है भाई। नवा, वो बात अलग है। हाँ। ट्रैक्टर मोर मेर अउ कई बार जोतवाए हस। हाँ, हाँ। ओकर पैसा कब देबे? तोर 95,000 के बिल बने हे, ओला कब देबे? अरे ये दे बस, ये दे गर्मी फसल कटत हे ना, हाँ। तहन वो धान ला बेचहूँ, हाँ। तहन तोर पैसा ल मिला के दे दूँ भाई। हाँ, तो ए जानिस के ना, 1100 रुपया घंटा लगही। कैसे 1100 लगही जी? वाह। 1000 घंटा में जोते रहे सौ। अरे, वो आन साल साले रेट कम रहिस डीजल के, ए साल फेर 2 रुपया बाढ़ गे नहीं यार। तो अतेक लेबे जी, 100 रुपया घंटा पीछे लेबे जी। ए, 1050 रुपया ले लूँ। ले। ठीक है। चल ना, तो चलबे का? हैं? चल ना, चलबे का? चल दूँ भाई। हाँ, ए, चल ना भाई, मैं दे दूँ ना पुराना पैसा ला। अरे यार, जब तक पुराना पैसा जब तक तैं नहीं देबे, तब तक मैं कैसे जाहूँ भाई? अरे चल भाई, चल जोत दे यार। ओइसना नहीं बने। हाँ? जब तक पुराना पैसा नहीं देबे मोर ट्रैक्टर, अरे किस्ती छूटे लगथे, झन खेत खार ला बेच के छूटों मैं किस्ती ला। त नहीं जान जी। काबर जाहूँ जी? ले भाई मत जा। पुराना पैसा देबे ना, हाँ। तभे जाहूँ, अउ तोर खेत ला कोन जोतथे, तो नो मुँह देख लेथों, जा। ले चल ठीक है, नहीं जाते मत जा। जा, जा, जा। आगे जी, ट्रैक्टर उक्टर के जुगाड़ होइस हे? अब का ट्रैक्टर वैक्टर के जुगाड़ ल कहिथस वो? पुराना पैसा ह नी पटे हे, जब तक पैसा नी पटाबे, जब तक मैं ह ट्रैक्टर लेगबे नी करों कहिथे। अब करों ते का करों, मोर दिमाग ह काम नी करत हे। ऐसे करो, सबो कोई चलो खेत में, सबो कोई चलो, रापा कुदारी गैंती धर के, आय, खोद खोद के, हम ही मन खोदबो भाई। अब वो टूरा कहाँ हे भाई ह? हम नहीं जानन कहाँ गे हे। अउ ओखर डौकी ह एक शब्द कुछ भी बोलबे त लड़े बर एकदम चुंदिया चुंदिया के लड़े बर एकदम उतावली हो जाथे, हैं? मैं उहाँ लाए हँव, मैं पढ़े लिखे हँव, मैं बहुत बड़े घर के हँव, हैं? ऐसे कहिके को रंग रंग के गोठियाथे। ले चुपचाप रे, कहाँ नहीं हस का रे? रे भाई, अरे सुन तो जी। बुला ना, घुसरे रथे दिन भर। का होगे भैया, का होगे गा? अरे सुन तो। हाँ। वो ट्रैक्टर बर गे रहेंव धान ला, मतलब खेत ला जोत दिही कहिके। हाँ। है ना? हाँ। तब पुराना पैसा नहीं पटे हे, जब तक पैसा नहीं देबे, पटाबे, जब तक मैं जाबे नहीं करूँ कहिथे भाई। जा ते कन कोशिश करके ते देख ले थोड़ा। कैसे कथस भैया, तहीं तो कहत रहे गा, पटा डरे हँव मैं पैसा ल कहिके, कैसे गोठियाथस? अरे कहाँ पैसा पटे जी, तोरे शादी बर बिहाव बर तो कर्जा करे रहेंव दादा, ओला दे दे हँव पैसा ल मैं। तहीं कहत रहे भैया, पैसा उसा पट गे कहिके गा। अरे कहाँ पटे गा? हाँ। वो सब पैसा कौड़ी तो तोर शादी बर बिहाव में खर्च हो, पूछ ले तोर भौजी ला। हाँ, ऊपर से हाँ। और पांच फर के घर के अलग से बेचाए हवे तोर बर बिहाव के वजह से, हैं? अब आज तो गोसैनी ना हे, तेन ठाड़ी काड़ी नहीं करे, जेन करथँव मैं सीधो में रांधथँव पसाथँव खाथे, ऐसे अब हे। तुही मन दाई ददा असन हवा हमर, एक काम करी, त चला त फेर चली, त फेर का करब? चलो, ठीक है, चलो। जान, ओ सोए होही। हाँ। हाँ, वो तोर मेहमान हा, तेला उठा। तहूँ कैसे कैसे गोठियात रहिथस भौजी, ओखरे डहर इशारा रहिथे तोर हाथ उठावो। कहू का? त, चलो, चलो फिर खेत धान। चलो, चली रापा कुदारी धर, नहीं तो चलो। एक पइत महूँ मन आके देख लेते, कतरे ले खेते मन, हाँ। ले चलो। हाँ, खेत में कहीं मान जा ट्रैक्टर वाले हे तो मोर तो विश्वास करी। ले चलो, ठीक है। चलो, चलो। ले बा, चला। हाँ, चल। नहीं वो। रापा कुदारी मन। हाँ, ले, ले भैया, मैं बला के लात हँव ला। हाँ, चलो। एती आ तो। नहीं वो, एती आ तो। हाँ जी, का हो गे? हाँ, का हो गे? काई कुछ खाए बर लाए हस का? दे ना, दे ना, दे। एला तो खाली खाए पिए के ह सूझे रहिथे गा। जब ले शादी करके लाए तब ले खाली खाए अउ पिए के सूझथे। मोर बात ला सुनबे। भौजी, काबर लड़ाई झगड़ा होत रहता है? जब वो शिकायत करत रहिसे भैया सो, महूँ ल बतात रहिसे, एक काम कर, रापा, गैंती, कुदारी धरी अउ चली खेत, भैया ट्रैक्टर नहीं मिलिस कहत हे। अब हो सकथे मोर सो कहीं उहाँ मान जाए तो मैं उहें मनवा लेहूँ ओला। ठीक है, अब देख, घर में लाए तो काम बूता तो करेच ला पड़ही, तभे तो बनही। ए दे, अउ आगे खोरवा भाई। 100 रुपया देना गा। ए, मैं पागल हो जाहूँ एखर 100 रुपया के पीछे। अगर अभी 100 रुपया दे है, फिर 100 रुपया। बड़े हो सो तो मांगे कर। ले ले, कुछ काम होही ना, मांगे दे, दे दे। देना गा, कल मुलाकात नहीं होइस, देना। हाँ, ओ दिन महूँ ला लेगे रहिस ना। खर्चा बर ओ दिन महूँ ला लेगे रहिस, 5 रुपया के ना, वो चुसरुन गोली दिवाए रहिस, दे देना जी, 100 रुपया दे दे। एला 100 रुपया दे हँव, लेकिन खेत लेके जाहूँ वहू ला। तभे बनी, बनी। सब हो जाए, चल। गटर में खेत में काम। नहीं कर सकूँ। ये कहाँ ले गए? अरे। एक बेचारा अपाहिज हे। एक काम करी, चल जी, समझदार हे। ले तो तैं भौजी से गोठिया, मैं थोड़ा देखत हँव। भौजी। ते चिंता मत कर, हाँ, मैं बना डारहूँ, ले ते देवर जी आराम कर, हाँ, आराम से बने, वो फिर स्नैपचैट होथे ना, तेला चला, ठीक है? हाँ। मैं तोला देवाहूँ, 200 रुपया देवाहूँ, ठीक है? 200 भौजी? हाँ, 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 ठीक। ले चल, ठीक है। मैं दे मेर बैठा था तब फिर। ए जी, कहाँ हस वो? चल, खेत जाना है, चल, चल, चल। चल। ए, कहाँ रापा कुदारी तेला धर ले, चल, चल। ओला ते धर ले, मैं जात हूँ, ठीक है? हाँ, चल। मोर हाथ ना नाजुक है ना, काबर की। हाँ, हाँ, चल ले। ले, सामान वामान धर अब तक। अरे त तेला धर लेना रे, जोज बोली, तेला तैं धर ले, मैं धर लेवत हूँ, चल। ले, भारी जाए ले तो बड़ करही। ए भैया, सुन ना। हाँ। ए भैया के सजा ल हमी ल काटे ल पड़त हे। पहिली कहे रहिस पैसा ल मैं दे डरे हँव। बड़े हे ना जी, बड़े हे, कोई नहीं है, चल। चल, चल। दाई सोए, बाबू सोए, सोए जग सारा। जब ले तोरे संग मा बांधे मया के बंधना, फिर तो कतू आवत रहिथे तोरे। खोदा गे भैया। का खोदाई भाई? हाथ के कमात हन, कोई ट्रैक्टर वैक्टर पता करना भाई। नहीं तो पहिली के लागा बागा ला नहीं दे हस गा, तो ट्रैक्टर वाले ह मना कर दीस कहत रहे, त ये हमो मना हन खेत खार म। त ले नहीं कहन ट्रैक्टर वैक्टर पता करना भाई, कैसनो करके जोतवा दे बुआ, हमन बहुत पछुआ गे हन जी। हाँ, ये तो पूरा सब के देख, पूरा जोता उता गे हे। हाँ। देख ना जी। हैं? धान वान छिता गे पूरा गा? हाँ, पूरा छिचा गे धान उन ह। अरे जा ना देख ना, धान छिट डरे हन, सबके खेत मन जोता गे हे। हाँ। एक आधन ट्रैक्टर वैक्टर वाले पता करना भाई, नहीं ते साल छूट जाही हमर किसानी गा। वहाँ से तो ट्रैक्टर हे, जा ना, हमन यहाँ धूप में तपत हन भारी, जा मांग के लाबे। गाँव काम वही है। जा ना, जा ना। हाँ, जा, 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 जा। जा पूछ के देखो, जा। ऐसा ना कर तो लागा कट्टर है जो बोली है। अरे जा ना, जा ना, ते जा ना, ते जा ना। जा ना, एक मिनट देख। ले तो जात हो, दे दिखा से ट्रैक्टर वाले से कब जा। ले जा, जा। हाँ। सुन तो गा, सुन तो गा, सुन तो गा। आ गया। बंद कर दो, थोड़ा बंद कर दो। अरे का हो गे? मोर बात ला सुनबे गा? बताबे गा, का बात हे? हमन ला खेत ला जोतवाना रहिस हे रे भाई। त सुन ना। हाँ, बोल ना, बोल ना, बोल ना। मोरे भाई आ रहिस हे का तोर सो गा? तोर भाई आ रहिस हे? हाँ। तोहू हा, तैं तो नहीं आ रहे हे, जो अलग बात हे। हाँ। तोर भाई आ रहिस हे मोर मेर गा। हाँ। वो जोतवा दूँ, फंदवा दूँ, इसे ठीक हे? हाँ। अरे यार, तोर भैया ह लागा बोड़ी करे हवय, पैसा ल देबे नहीं करत हे, तैं किथस ट्रैक्टर ला मोर खेत म लेग किथस। कैसे बात करथस तैं यार? मोर भैया तो बोलत रहिस हे पूरा ट्रैक्टर उट्टर के पैसा दे डरे हवं, तैं कैसे बात करथस? एक रुपया नहीं दे भाई, माँ कसम, पूरा 95,000 रुपया मोर लागत हे यार। गत ला मारत हे भैया ह गा, ये तो अलग तपस्या करवात हे। मैं नहीं जोतंव भाई, मैं जात हूँ यार, मैं यही खेत ला जोतत हूँ। हाँ। अगर पैसा देना होही तो मैं मान जाहूँ, मैं जोत दूहूँ। ले रे भाई, अब मैं घर के मन ला पूछ के आवत हूँ, ले। जा। ओहो, अब देखो, अब भाई ला भेजे हो ट्रैक्टर बर, हाँ। अब कोन जनी ओकरे से मान जात, मान जा रे भाई। मानही त मानही, हाँ, नहीं मानही त कैसे करबे? तो करते हैं। हाँ, चल। तो भैया। आए? मानिस का? अरे वो तो ठीक, सुन ना। हाँ, हाँ, का हो गया? ट्रैक्टर वाले मानबे नहीं करत हे। का करत हे? वो तो लागल आनी बानी के बतात हे। ये नहीं तो मानिस जी। नहीं मानत हे भाई। अब कैसे करबो अब? मोला तो समझे नहीं आत हे यार, तरह लगे एकदम घाम। बहुत समझ नहीं आत हे। पूरा घामे घाम, तब कैसे करे जाएगा? वही तो बहुत समझ में नहीं आत हे। बड़ा समस्या हो गई वा, लागा उगा बहुत ज्यादा हो गई, तैसे कस कहानी। हाँ। हाँ, तब कैसे करे जाएगा? यही बता ना जी। अब नहीं मिलत हे, है ना, तब रोज धीरे धीरे आके करबो, तब सब निपट जाही काम। का करबो, कैसे करबो भैया? मोला तो समझे नहीं आत अरे, बहुत समझ नहीं आत। भैया। हाँ। आए? का करथो तुमन का अतका बेला बिहान हा लागे का? आओ, हमन तुहे बैठे रे। ते टिचराई, टिचराई मत बोले कर। हमन सबेरे ला के खातू कचरा धान वान सब कट डले हन। ये ट्रैक्टर नहीं मिलत हे, हमन चिंता में पड़े हन। अउ ते सबेरे से काय करत हो, किधर रे? उल्टा सीधा बोलथे। का उल्टा सीधा बोलत हँव भैया? अउ घर म भात हे नहीं हे, भूख लगत हे मोला। हैं? रांधे गढ़े कुछु नहीं हे, इही डहर आ गे हँव। चुप रे, अब बोलो, चलो भाई, ट्रैक्टर वाले कर चलो, उते चलो भैया, ट्रैक्टर हाथ जोड़ लेबो, हाँ, चलो, चलो। ले चलो, चलो ट्रैक्टर वाले। सामान ला तो धर लेवा, इतना खुशी में हूँ, मतलब भुला था। भैया, रुक तो जा। अरे, फेर का होगे तुमन ला? मोर जोतन तो दा। अब बता। जा ना, बात करबे, जा। अरे ले, हमन तो बात कर रहे, तुमन जावा, बात करो। बतावा। तुमरे पारी जावा। अब हमन तो कई डरे। हमर खेत ला जोत दे ददा, तहाँ हमन तोर पैसा लागा बोड़ी सब ला छूट देबो रे मोर भाई। अरे। तोर पैसा ह कहूँ नहीं जावय, पर अभी के जोन चलत हे तेन आज के समय ला तो तहाँ तान दे। हैं, धान पान सब चीज बो डरे हैं, अउ नहीं होही धान ह जबरन हमन हे हो जाबो। हाँ, हाँ, सही कहत हस। सुन रे मोर बात ला वो। हाँ। तो डौका पैसा लगत हे 90-95 हजार, तेकर पैसा ल कोन दिही? 90-95 हजार लगत हे। त फेर का? वही शादी बर कर्जा कर रहे हैं, तिही पैसा हे, ये धान बेचाही तो हम दे देबो। भैया, धान बेच के हमन मोर तीन चकिया ल बेच देबे न का, हो जाही। हाँ, हाँ, अरे चुप रह। चकिया का काम दिही, ओकरे ले चल भाई, ले जोत। एक काम कर। हाँ। मैं जोते बर दे दूँ। हाँ। लेकिन नगद पैसा लूँगा। ले चल, एकर नगद। ठीक है? हाँ, ले। हाँ, ले चल। चलो खेत में चलो, चलो। चल जोत दे भाई, चलो। चलो। चलो जी, चलो जी। जल्दी काम हो गया। हाँ, हाँ, चल। ये साले पेटो गड़बड़ावत हे, ढोल ढोल के खेत ला जोतना जरूरी हे। ए, ए, साढ़ू भाई, आ तो, आ तो, आ तो, आ तो, आ तो। ए कनी कहा ना? हाँ, हाँ, काय बका? अरे, मोर पेट कस के पिरात गा, थोड़ा ट्रैक्टर लेना, ढोल ढोल के खेत में जोत देते, ठीक है ना? हाँ, हाँ, हाँ। ठीक है? हाँ। जोत देबे ना? ले चल, ठीक है, तो जोत। मैं ओती हाथ में पड़। अरे, तो मालिक कहाँ गए गा? कहाँ गइसे गा? भाई डाल के। त केतका होइस गा एकर खेत के जोतौनी? 1 घंटा लगिस हे। 1 घंटा? हाँ। त सुन ना भैया, अब वो तोर मालिक ह त नहीं दिखत हे, त 1 घंटा लगिस हे ना? हाँ। ए ले भाई, मोर भाई ऊपर विश्वासे नहीं करे वो ह गा, तब काय करबे, मुही ला देखे ताके ला पड़त हे भाई। हाँ। त ए ले तोर सेठ ला दे देबे, हाँ। अउ पहिली के पुराना पैसा ला ना धान पान होही, त फिर देबो कहिके, कहिसे कहिके कहि देबे तोर भाई ला। हाँ। ठीक हे? हाँ। हाँ, ले भैया, त फिर जात हँव ना। हो गे ना? हाँ। हाँ, ले चल।